नमस्कार श्रोतो, अस बकवास वाणी दे पलौड़ा केंद्र थमां 104.7 मेगाहर्ट्ज थमां बोल्ला दे आं। सवेरे दे 11 बज्जियै पौने चौदां मिंट होआ दे न ते हून डोगरी खबरां विस्तार कन्नै। अज्ज नानावती हॉस्पिटल दा बड्डी खबर आ दी ऐ जे अमिताभ बच्चन दे पजामे च बड़ी गेआ काकरोच ते जय बच्चन ने हिट मारियै उसी मारेआ ते अमिताभ बच्चन ने आखेआ, "ओह शिट।" ते इत्थै जम्मू दी जनानी नाराजगी दसदे होई आखेआ ते इत्थै साढ़े बंदे दे पजामे च मच्छर तक बड़ी जंदे न, किरलियां तक बड़ी जंदियां न ते साढ़ी कोई खबर की निं लांदा? ते एह् बी सुनने च आवा करदा जे जय बच्चन ने अपने हत्थें फुलके पकाइयै खलाए, एह् बी बड्डी खबर बनी। ते इसी बी जम्मू दी जनानियें रोष जतांदे होई आखेआ, धरना दित्ता, आखेआ जे अस मरी जन्ने आं फुलके चुत्ती चुत्तियै त्रै टैम, ते साढ़ी कोई खबर की निं लांदा? उ'नें डिमांड रक्खी, मांग रक्खी, आखेआ जे साढ़ी अज्ज कोला उ'नें खबर नेईं लाई ते उ'नें फुलके चुत्थना बंद करी ओड़ने, बंदे फाके मरदे आ ते मरदे रौह्न। ते श्रोतो, एह् डोगरी दा बुलेटिन इत्थै गै समाप्त होआ। मिगी गुड्डी देओ इजाजत। नमस्कार।